सुतल मैया के जगाई कैसे जी। सुतल मैया के जगाई कैसे बिना ले दर्शनवा घरवा जाई कैसे। बिना ले दर्शनवा घरवा जाई कैसे। ए जी ओढ़ऊ के हरवा लेके अइली मैया। ए जी बेला चमेला गजला लैली मैया। ए जी ओढ़उल के हरवा लेके अइली मैया। ए जी सुतल मैया के पेन्हाई कैसे। ए जी सुतल मैया के पेन्हाई कैसे। ए जी बिना दर्शन घरवा जाई कैसे। ए जी बिना दर्शन घरवा जाई कैसे। ए जी सुतल मैया के जगाई कैसे। ए जी सुतल मैया के जगाई कैसे। ए जी हरवा चुंदरिया लेके अइली मैया। ए जी लहठी चूड़िया लेके अइली मैया। ए जी ललकी चुनरिया गोटा लेके अइली मैया। ए जी सुतल मैया के ओढ़ाई कैसे। ए जी सुतल मैया के पेन्हाई कैसे। जी बिना दर्शन घरवा जाई कैसे। जी बिना दर्शन घरवा जाई कैसे। ए जी सुतल मैया के जगाई कैसे। जागे के पड़ी हो मैया जागे के पड़ी। जागे के पड़ी हो मैया जागे के पड़ी। दुआरे अइली तोहरे अपने से जागे के पड़ी। मैया अइली दरबार तोहके जागे के पड़ी। पेने के पड़ी हो मैया पेने के पड़ी। मैया ओढ़उल के हरवा मैया पेने के पड़ी। देवे के पड़ी हो मैया देवे के पड़ी। आपन आपन आशीषवा मैया देवे के पड़ी। काटे के पड़ी हो मैया काटे के पड़ी। हमरा पड़ल बा संकटवा मैया काटे के पड़ी। स्वामी पे पड़ल बा संकटवा मैया काटे के पड़ी। पेटवा पे पड़ल बा संकटवा मैया काटे के पड़ी। बोले के पड़ी हो मैया देवे के पड़ी। हमरा घरवा में जय करवा मैया करे के पड़ी। हमरा स्वामी के नौकरिया मैया देवे के पड़ी। हमरा बेटवा के रोजी करवा मैया देवे के पड़ी। ए जी सुतल मैया के जगाई कैसे। ए जी सुतल मैया के जगाई कैसे। बिना ले दर्शनवा घरवा जाई कैसे। बिना ले दर्शनवा घरवा जाई
कैसे।